नो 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 ये बबुआ बड़ी परेशानी बा। जब से हमार बेटा सऊदी गइल बाटे तब से पतो ही मुड़ी पर चढ़ के टांडो करतिया। इतना दुख बाटे कि हम कुछ कह नहीं पावत। हमार बूढ़ हुए तो कोनो ध्याने न देला। चलते दे तनी पतो ये खाना न बनैले कि बिया कि ना साज हो गइल। आए रे बुढ़ारी हमनी के जवानी रहे कितना अच्छा काम करत रहनी। आजकल के पतो ही आवतड़ी बूढ़वा ना जाने सुबेरे से कहाँ गइल बा। चली देखी का करतिया पतो ही। आयो मां हाय रे बुढ़ारी बाप रे बाप। सास के गाड़ फाटे पतो ही करे ठेकुलवा काज। ऐसन पतो ही बाड़ी सो का कही बबुआ। बुढ़ारी हमर जस ना कइले बा। पतो ही तो हद क देले बिया। ये बरले मेकअप से कप करती आई। मरद हमारे सऊदी का मत है। बुढ़िया के का जाने का छाती फाटत रहता दिन भर बियाने से साली पर। बाप रे बाप तो हनी पादती रे। बा ये बरले खानो नहीं खे बनल। आए खाली सिंगारे पटार में लाग रहतिया। बाप रे बाप हमनी के जमाना रे अपना बुढ़वा के कूट के पीस के जाते में दी जा। एक घड़ी के बारिश बाप रे बाप तो गैस पर बनाओ तेरे से ओएस को तेरे से दिन पर खाली सिंगार करो तरी सो। ऐसन बुढ़ारी ऐसन जुगा गल रे दादा। अरे का कोई हम पतो से तो साफा परेशान हो गए बनी। साज हो गई बरले उ खाना ना बनलस खाली दिन भर सिंगार पटार में रहती। अरे माई रे माई बुझाता हमार लइको सऊदी साइड ले हमरा की बुढ़ारी में कुआं दी खइला खइला बिना तो कोई कोई बैठा के दाल हमर झटका देले बिया। अरे दादा रे दादा का करी। चमारे की बेटी नाम रजरनिया चलो तनी बूढ़ऊ के बताओ तनी उहे सऊदी भेजले लइका के। दिन भर बैठो रहतन कुछ करत नहीं खन। आए रे बुढ़ारी ए बुढ़ऊ ये बूढ़ी। अरे तू दिन भर दुआर पे बैठ के पाकुर पाकुर करत रह। जाके देखो घरवा में बाप रे बाप तो ये सिंगार पर सिंगार करतिया। साँझ हो गइली बरले कुछ बनौलो से ना खाए के। आ तारा पूछो ही के नहीं खे लइकवा के आओ से पहले तो बुझाते कि तहार हमार चोना बदल दी हो जाई। का करबू ये बूढ़ी घर घर के इहे लीला बा। बुढ़ारी में कोनो पतो ही पूछा तरी सा। बूढ़ी तू तो 4 बजे खाए खातिर बेचैन हो जात तरुआ तब तू पतोहिया के दोष देता रू। हाँ ये नाती ठीके कहता रहो। अब तो ये कर से ना बोलबो तो हमरा कर से बोलबो। ये सुखल गाठी में अब का बा नाती के तोहरो रहन हम देखतानी। ए बूढ़ी काहे खिसिया तारू हो। 4 बजे तारा भूख लग जाता। सही कहती है हमार बुढ़िया साफ कमजोर हो गइल बिया तबे कर डांट टेढ़ हो गइल बा। आवो ये नो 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 चला ये बुढ़ऊ तोहरे बिगाड़ल होवे पतोही के। आवो चलो देखो का करती है ये बेरले। बाड़ू से पतोहिया हमार बूढ़ी गोड़ के हो गइल बिया। इस समय से नहीं खे बना खियाओ तो ही सेंगा हो गइल बिया हमार बूढ़। ए बुढ़ऊ बोलावो हो बोलावो। हमरे के तो झहिया देती आजकल के पतोही बाड़ी सो मत पूछो। तू बाड़ो नाती के राती खा चोरा के छाली खाता रह। अब हम ना सुखब तो के सुखी देखबया अथिया। कोने ना करी तोर कर दिन चल सुबह 7 बजे बना के दे तनी घूर लेता रुआ दिन भर खटिया के पार्टी तुरता रू। हां सुबह से सांझ ले पर पहले रहता रू। देखबा ये बूढ़ऊ तारा सामने के गई हमरा हाथ में लगावतिया। ए बूढ़ऊ तारा सामने ई छाती पर चढ़ल जातिया। का करबू ये बूढ़ी कलजुग आ गई तनी पतोही से बचिए के रहल जरूरी बा। ए बुढ़ऊ तू डरा के रहबो हम ऐसन ऐसन घर के बानी। अरे जवानी में तरह उंगली पर नचावत रहनी। हम ई भली के पतोही से डराई जतनी। हम ऐसन ऐसन सास बानी तो के छाती टूट दे। हमरा से पतोही लोग हमरा नीचे रहेला लो जन ला डर होई। हमरा तो डर नहीं खे पतोही से। ए बाबूजी इनके के चुप करा दी ना तो इनको तेजी रहोगे सहला बानी और वो सह है हमरा से तेजी झाड़। चुप ना हो जा पतोहियन के बड़ा राज बा ए बूढ़ी। अरे तारा जमाना में राज बा हमारा जमाना में तो हम तरऊ के नीचे रखत रहनी। पतोही मतलब कौन चीज हम पूरा है धन बनौले बानी। हम दिन रात मेहनत कइले बानी। आ तू नाती के पतोही के पछ करता रह। ऐसन से पतोही हम का जानता। अरे बेटा सऊदी गइल बा उहनो कमा के भेजले बा
ए बूढ़ी तू ही ना चुप हो जा, तू ही नरम हो काहे जा। चुप हो जाई, हम काहे चुप हो बाप रे जाई? चुपाई चुपाई बात कहिले निरकेवल भतार लगे चाहे देवर, हम कबो नइखी डेराइल केहू से पतो हो तू से चाहे केहू जानी से। बाप रे डराला बाड़ू तू डराई बाप रे बुढ़ारी में एक जवानी में आग लगावत हुई। बाप रे बाप झूठ ना कहली से गाँव के मौगी। बाप रे जवान पूरा महल्ला हिलौले रहे, नाच नचौले रहे पूरा महल्ला के लोग के। हमरा करवा दी से। अरे बाप हो बाप, ये बूढ़ा देखबो हो घर में रहेले आ पूरा गांव भर के समाचार ले ले बिया। ई कौन हमरा से कौन बिया? ये बूढ़ा अब हम ना रह तारा घर में हो दादा। अरे बाप रे बाप, हमार कोनो इज्जत नहीं के बुढ़ारी में। अरे बेटा के तू ही भेज दल सऊदी। अरे बाप हो बाप, ए बूढ़ा अरे पुतू तहारा गलत हो दादा। अरे माई रे माई, अरे भर एकदम नगर मछली मिलल बिया ये दादा। अरे बूढ़ा हो, अरे बुझा तो हमार तबीयत खराब हो जाई। तहरा तो बुढ़ारी में रोहन धर के रहे के चाहिए, तारा इतना लाल लड़े के चाहिए। तारा अपना तबीयत के ख्याल नहीं खे तारा। का करी, हमारा बर्दाश्त होता। दिन भर मेकअप करी सेकअप करी 100 दिन से पैसा भेज देता नतिया केरा। हमारी इज्जत करतिया, तहारी इज्जत करतिया, हम लड़त त खराब हो गइल बानी। बर्दाश्त के गोली खा के। खाली हमरा शिकायत करता हां खोचल छोड़ दो ना तो हम कुछ चालू कर। बूढ़ी अब लागत है झूठा झूठी हो जाए, चला बाहर ही निकला। चल ये बूढ़ा एक निका के हमनी कोनो बास नहीं खे। चल ये बूढ़ी बाहर ही चला। या तो ना खियाला पे 3 टाइम परोस के देता खा ली। ए बूढ़ी तरह से कहत रहनी जे पतो से ना लड़ल जाला, चला बाहर ही। अरे दादा हो दादा, बड़ी नगर मछली बिया। ये बूढ़ा ना जाने कहां से पूछे के ओइ। ए बूढ़ा तेरे कहत रहनी पश्चिम से पतो ही मत लिया, पश्चिम से पतो ही लिया। घर में एकदम नाच नचौले बिया, पूरा गांव भर के हिलौले बिया। किसिया रतिया खाना के छलिया हमरा में से खा लिया तू हूं। ए बूढ़ी चल ये बूढ़ा तू छाली खींच के खाता रहे बवाली भइल बा। बाप रे बाप बड़ी लोग बिया हो दादा। इतना ही होत कोई ले बिया पतो ही के साथ तो गाय पोड़ के साथ कितना होत करत होई रे दादा। हां एकरा के हम खियाओ बड़ा पतो ही खतरनाक लोग बिया। देखी खानवा बनावतिया और सब्जी काटतिया। अरे माई रे माई, पेट में तो चूहा कूदतावे। चूहा कूदता 4 बजे चूहा कूदा लागता। आज खाना ना, आज खानवे में तेरा चूहा मारल दवा खिया। तू मत हा पड़ा कि हमर जी हमरा के जियल हमर काम कर देले। ये ना मानी वो अपना डॉक्टर के लगे फोन को बताओ। सऊदी फोन करे बताए को सारा खेल